thank you so much. মুভি থেকে আরডি বর্মন জি কম্পোজ করে এবং কিশোর কুমার জি গাওয়া খুব সুন্দর একটি গান আপনাদের সবার জন্য। अरे ला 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 एक चांद का टुकड़ा मेरे सामने वाली एक चांद का टुकड़ा अफसोस है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है मेरे सामने वाली एक चांद का टुकड़ा मेरे सामने वाली एक चांद का टुकड़ा thank you so much, thank you. কম গান কিশোর কুমার এবং মোহাম্মদ রফি